अरे भांजा, एक थोड़ी सी दिक्कत आ री है। बियां तो कोई दिक्कत कोनी, पण बियां दिक्कत भी है, पण ईंके मांय एक छोटी सी दिक्कत है, पण थोड़ी सी दिक्कत आएगी। अरे मामू जी के दिक्कत है कांई? ई दिक्कत को ठा तो पूरो वीडियो देखोगा जद ही पड़ेगो। पूरो वीडियो देख लीजियो, लाइक कर दीजियो, शेयर कर दीजियो और कमेंट कर दीजियो। राम राम सा, जय श्री राम। अरे, इन देख्यो हो कठे? ध्यान ऊं देख र बताए। देख्यो साहब, कोनी देख्यो। इन देख्यो हो कठे? ना भाई, कोनी देख्यो। ध्यान ऊं देखो ध्यानी। कोनी देख्यो भाई, कोनी देख्यो। कोनी देख्यो। इन देख्यो हो करे? ना, कोनी देख्यो भाई। देख्यो कोनी? कोनी देख्यो। अरे, इन देख्यो हो के? ना, ना, आपां जाणां ही कोनी। हाँ, दिखणा मन बताजे। हो, हो। भाई, काल जैसा मजाक कोई का जन्मदिन पर कोनी है। ये करो को मज्जा लाडी, जन्मदिन आपणा ही मन्ने है फुल। भाई, जल्दी हूँ जल्दी फरार हो जा। क्यों? काल तू जन्मदिन पर बी बंदूक फिड़का करो ने। हाँ। बा फोटो तेरी जगह जगह वायरल होगी, पुलिस वाला तने ढूंढवा लाग रिया। जल्दी हूँ जल्दी गायब हो जा अब। ओ तो गलियो दिखे भाई, इन बहुत दिन हो गया ऊत फेल करता, बहुत फिड़का करे आपको। ओहो हो हो, ए आया कमाऊ पूत, काम का न काज का, दुश्मन अनाज का। देख भाभी, थारो बापू म्हारा भाया के गेल करी ने थान, जणा इयां की कोई शर्त कोनी राखी के भाई देवर एनी टाइम थारे कन काम करे लो। क्यों, काई काम कराऊं थे म्हारे कनूं? काम का न काज का, सुणाओ आटका बाटका। म्हारा भाया के करा खाऊं, आई न समझ में? केबा की कोई जरूरी कोनी है। ललड़ी की आंख में घी घाले जणा का मेरी फोड़े है। भाया के घरां तो खाओ, लेकिन काई जणी थांको सिर खाशो के, होया ही खाशो के? कमाओ तो आत कोनी। थाने एडिडास का तो चाहे जूता, पर्सनालिटी की चाहे जैकेट। घरां माचो तो साफ तो है ही कोनी, और गाड़ियां पर बैठ बैठ केक काटी। बापड़ा चलावे है पिस्टल, काढ़े बाप को नाम। के हो गयो तो? भाभी खर्चा में रेसी ना जको तो चर्चा में रेसी। आई ना बात समझ में? अरे मैं मेरी मांगत के ऊपर करियो मैं खर्चो, आई ना बात समझ में? थांकाड़ो आ रियो कोनी मैं चुरायो मैं। माला हार की, बिकी सोचो भी मत, बिन बेचा घर में कोन रेबा द्यूं। दिमाग से काढ़ दीजिए वो बात। आए ही हार बेचवाला। तो के गोदी में घाल राखी घर के मायने? राड़ गांठां की हुवे। अरे तू के गोदी में घाल राखी रे? काई नाम काढ़े? मैं की को नाम काढ़ दियो? मैं तो कोई पार्टी करा आगे। नाम काढ़ दियो तू म्हारो। अरे वो भी गांव के मायने। कसी पार्टियां करे है तू? कोई ध्यान की लाग जो घर के माय 2 रुपया आवे। पार्टियां करसी है लाई। अरे मैं काई सुणूं रे? बंदूक आली रा काई कर रियो? की के गोली मार दी तू? गांव में पुलिस वाला ढूंढता फिरे, सामने देख मेरे कनी, नीची कूदी करे पार कोनी पड़े। जवाब दे मने चीज को। काई जवाब दूं तो भाया था? गरीब पैदा होगा पण मरां कोनी, सीधी बात है। अरे थाली सेना गधा किसी मेहनत, कुत्ता किसी जिंदगी ने म्हारूं तो आज इज्जत कोनी। अरे आती मेहनत मन समझावा करी है ना बत्ती, तू कोई ठिकाणा में भागा दौड़ करतो ना तो आज मैं भी कोई जिम्मेदारी संभालतो, तन जवाब देतो कोनी फिरतो। तू साळा आली टाइम पर तो थाना, साळा आली टाइम पर तो चून लेर कोतली में निकल तो तैयार रहतो यहाँ। अब क्या जोर आवे थाने? आ देख, बळद तो अठे लाग री है। म्हारा भाई को ब्याह कोने, म्हारा भाई को डोल हो, खुद को डोल बनाओ याण को जको ब्याह हो जाए। अन चाय बीनणी, कमावे हाथ कोनी। ए कैसी लाई म्हाला भाई का बारा में? गधा किसी मेहनत करूं ने, जणा दो टाइम की रोटी हाथ आवे। अरे बा कुत्ता किसी जिंदगी जीवे ने, बा आपणे पाणी जी री है। आपां बाहर दोनूं कमावां ना, बा राणी की जियां कोनी रखे। तो यार भाई के छोटी सी बात ने यार माथो खराब कर रहे हो, जोराई मादी बता। बा खिलौना वाली बंदूक ही, बीं ऊं कोई मिनख कोनी मरे। अरे पार्टी सार्टी कर ली, छोरां के सागे मना ली, के रोळा करबा लाग रे। मैं राणी ने कह थाली चाय बणावे, माथो खराब कर राख्यो जोराई मादी। अंदर गेर जे भाभी। लाडी चाय तो पी ले, चाय पीता ही रवाना हो जा, ई घर में कोनी रहणू है। के तो कमाओ, नहीं बाहर रहो। कमाऊं? कीं खातर कमाऊं भाया? मेरे कुण सी गेल करी बापू, टाइम सर परणागो जणा तेरे गेल हो री है, जणा तू लाग रे भाया मेहनत करबा ने, म्हाके भी हुई थी जणा बार मैं ही कठीने साल 2 साल खातर निकल जाता। अरे जाऊं कीं कन जाऊं भाया, कुण राखे मने? तू कठे चल जा मेरे बाबू, थारा नानेरे चल जा, थारो मामू है भी जा तेरे ही डोल को है, बीं कन चल जा, जा। हाँ ठीक है, तो चल्या जास्यां मामा कन, चाय बठे पीस्यां, तू ही पी तेरी राणी की चाय, लोड़ कोनी आपां ने। लाई हुई है बीनणी आला, मोड़ा होया थे बीनणी आला। बठे ही पीवांला चाय तो मामा के नी। और मामा? अरे हाँ भांजा। धोक दे मामा। भांजा धोक को के बंटे है, 100-50 दे। शाम का कोई का नी, मुंह कोई नी फाड़नू पड़े, बैठ। और आज कठीने सा आगो? आज तो मामा थारे कनी आगा। हाँ, बढ़िया बात। और मामी कठे है? अरे अठे ही है। कठे जाएगी तेरा मामा ने छोड़ के? और बिन दुआला को भी कुण है? वो तो मैं हूँ, जमीन आसंग राखी है। काई ठा तो मामा, गेलड़ी बार आयो ना, थाका डोल देखर लाग्यो कोनी भाई, मामी ठीक सी के, अब काला चुना लाद सी को लाद। जरा पूछ लियो। और बढ़िया ना एकदम? भांजा, मन में ही जाण जा, फालतू बात नहीं। अत्ती बार तो सारा बढ़िया ही है, अब आयो है तू। अरे फालतू बात। कठे जाएगी बा? जूती नंबर 9 की आवे, छाप दूं? ओ, ए छापसी बापड़ा जूती। जमीन पे खोस छापो जो 2 रुपया की ध्यान गियो है। हाँ, बात तो सही है मामी। धोक दी मामी। सुख पाओ। लो। और भाणूजी थे कद आया? बस अभी आया मामी, थाके सामे सामे ही। चलो अब चाय पानी बना ल्यो, पूछे समाचार। मैं पूछूं जका सही बतासी मत, क्यों रे भाणो? ना, ना, सही है। आज मामी ने देख के नाना की याद आगी मामा। क्यों? थारली मामी की शकल थारा नाना मिले है घरे? अरे नहीं मामा। हैं? नानो तो काई होशियार आदमी हो। क्या? कियां काई तो देख लियो जणा तमाशा का होटल ले लगा बड़ी ल्या दी। नहीं थाका ढोल आके कठीने मामा। तो यूं नानू काई होशियार हो, होटल वाली तो मैं ल्या दूंगा, तू लगा ले। अरे तो खाली होटल वाली को क्या चार घालांगे? हैं। अब कठीने तिकड़े में बैठाओ मामा, या भागा दौड़ करो थोड़ी थे भी। अरे तो भांजा मैं तो लाग रही हूँ, पण अब ये तो आत कोनी कि भाई हथेली में सरसों उगा दूं मैं, 2 मिनट में तने ल्या दूं लाडी। बाबा भी फिर भी भागा दौड़ करे ना, मैं भी अरे रुक जा एक बार, फोन आ रहे। मैं तो करवा ना जाऊं। अरे भानू को फोन आ रहे यार, बडोड़ा को। हाँ भांजा। हाँ मामा, धोक दो। हाँ, दे दे। वो पंख्यो फूक गो के? हाँ, फूक गो भांजा। तो फिर बठे ही राखजे मामा थोड़ा दिन। हाँ, रह जाएगो तो आपने के वजन मांगे। अरे मैं या को मामा थाने। काई को बता? 50,000 रुपया लिया ना थे, 1 साल को नाम ले रे, तो बस 3 साल होगी। थे क्यो लाख एक रुपया बरता देशो तो बरता हो। अरे भांजा, मामा तो बा हो रही है, क्यों मरियो किया सांस कोनी आयो। बा होगी, मैं तेरा रुपया खाना का नहीं, भाण बेटी का खावा थोड़ी, मैं तो देण में हाँ, पण करा के। पिसा वापर रिया नहीं है भांजा, बिल्कुल भी। अबे भाया, 3 साल करांगा, करा। जुगाड़ करो, मेरा बीच का हाथ लाग रहा है, बार रुपया रुपया की एड़ी लाग रही है। अरे भांजा, आई मारा में हो रही है। देख, मैं बरताऊंगा, पण अब देख, थोड़ी भागा दौड़ करनी पड़ेगी अपन ने, पंखा को कठे ठिकाणो करनो है। तो अरे भांजा, एक थोड़ी सी दिक्कत आ रही है। अब तू कहेगो पण यार, बा मारे गोत का ध्यान में कोनी, तो एक बार मारे फोन पर व्हाट्सएप कर दीजे, गोत कर दीजे चारू में को, ये हमारा तेरो मामू है ना, खेजड़ी परना दे को तो धनी काई है, परना दूंगा, परना दूंगा, मैं टेंशन फ्री रह, ठीक है? ठीक है मामा, मैं भेजूं, गोत भेजूं। हाँ ठीक है, गोत भेज, गोत भेज। ठीक है। जहर खाने रिप्यो ने, पण भाणू तने एक बात बताऊं, घर में लाए लागे ने ना पहली चोट उंदरा भागे, घर को आदमी पहली खेबी करेगो, म्हाले रिप्या दे। अरे लेवा किटूं? तो कौन सा भी ने गिणा दिया कि थूक लगा के रिप्या गोली दी है? पण यार मामा, इयां की गोली देबो म्हाने सिखा जको कठे चलबो करे काम भी नी, याद ही कोनी, बदी बात है, सीधी सगाई पर चेप दी। अरे तो पण मामा सुण ले मेरी बात, अबके बात चलली कोनी, नाको लाणो पड़ेगो कुने कुने, ये बात को ध्यान राखजे। हाँ, अरे देख मैं घरां कोनी जा सकूंगा अब। कांड करके आयो तेरो मां भांजो ना मामा। पण अरे अठे ही कोई काम धंधा लगा कर मने तो अठे ही सेट कर दे तू। हाँ, 150 रुपया के रघोजी में बानू। हाँ, लाग जाएगा। चाल तो जना पहली सेट हुआंगा, फिर कोई काम धंधा देखांगा। आज बाजार में चलांगा, ठीक है, करो, माथापच्ची चाह बठे पाऊंगा मेरा बानू। हाँ। दो दे दो, दो दे दो, हाँ, ये दे दो दो। एक बात है, खुला वातावरण पीण का आनंद ही अलग है यार, है ना? थोड़ा मामा। शुद्ध तरह, हाँ। तू मूंग दाल लेवोगे के? नहीं, नहीं, टेस्टिंग, टेस्टिंग लिया गुरु। टेस्टिंग दे दो, एक टेस्टिंग दे दो। जल्दी ले यार, के उबा लाग जावे तेरा। चलो भाई। वाह। आजा मामा। अठे आजा, अठे बैठ। भांजा जल्दी कर, हाँ, एकदम जल्दी है। अरे तेरी भांजा, थालो तो फूट गो। तो मामा, तने काई ठा म्हालो फूटे? मैं तो भांजा म्हालो छोड़ूं कोनी। आज तक ही कोनी छूट्यो कदे। मेरे कन तो ताई है तो 150। ए, मसा कर लेंगा के आधी आधी। के करांगा तो करनी पड़ेगी। ले बैठ बठीने, थे कालो और रोला करसी। अरे बस छोड़ अबे, चोखा को लागेगा, कैमरा लाग रिया मामा, बठीने सरक। तो भांजा माल गयो। अब माजणा और जागा, बठीने सरक। आराम से देखणो चाहिए ना तने यार भांजा। अन्याय कर दी यार। ले, घूम जा मामा। अरे ले रे यार, जल्दी बना तू। अरे पाणी कम ही मार ला मैं। आला मामा। भांजा ओ कुजगा गुमड़ो गो रे। तो मामा बड़ का पत्ता बांध ले, गुड़ लगा के भी सही हो जागो। तेरा भला हो जा। अरे कस्या बड़ पत्ता से तू ठीक करे गुमड़ा? भांजा कहावत है या। अब म्हारे तो, मैं तेरी सुनेड़ी कोनी के सुसरो जी बैद रे कुटोड़ा खाए। मैं तो रहेगा तेरा मामा, अर बठीने रहेगा म्हारा साला का जीजा। म्हाने तो दोन्यां का ठिकाना कराना पड़ेगा, नी लोग म्हारे ऊपर गेरेगा धूल। बोलेगा कि अले, इको तो भांजो ही कुंवारो फिर रियो है, अठीने इको सालो कुंवारो फिर रियो है। आ बात तो है ही मामा। फोन आ रहे मामा, ताला फोन पर। साइलेंट कर दे यार, साला भाई को ही है। हाँ। और समझ रहे हो कोनी, अब कितनी गोली देवां यार, पिस्सा मांगा आपने। देख भांजा, आदमी पिया बाद में झूठ नहीं बोले। मेरो मांगतोड़ा ने रिप्यो देण ने मन ही नहीं करे, चाहे वो रिश्तेदारी हुआ, बिन बस यां मन में रवे गोली देवां। देख, और ऊपर ना बिन साइलेंट। बताई, अब अच्छी बात गिना दियो कहीं टड्डा। आ बात तो सही है मामा, हाथों हाथ हथेली में सरस्यूं कटाऊं के। अरे समझो कोनी तो मांगतोड़ो यार। 1 मिनट मामा। हाँ भैया। काई कह रहे हो भैया, काई कह रहे हो? मामू तेरे कन्ने ही है के? हाँ, कन्ने ही है, कन्ने ही है। अरे तो बिन कहते मैं कोई पिस्सा खातर फोन कोनी कर रह्यो, बिन कह एक बार बात करे, मेरे को कोई जरूरी काम है। पिस्सा खातर कोनी कह रह्यो, एक बार कोई जरूरी बात ही करे ला, कर ले। हाँ भांजा। हाँ, हाँ भांजा, अब बोल। अब बोल के मामा, कम से कम फोन तो उठा लिया कर, मैं हमेशा पिस्सा खातर थोड़ी करूँ फोन। अरे भांजा, तू तो पिस्सा खातर कोनी करे, पर मैं तो समझूं ना यार। अब मैं देखूं कोई पिस्सा खातर, मैं शर्मिंदो हो गयो यार, के करां? बता। शर्मिंदो मत हो, तू एक काम कर। हाँ, बता। और थारे साडलो गाँव है ना? हाँ, हाँ। एक दालू जी नाम को आदमी है, बीके एक बच्ची है, और बीके रिश्ता की बात चाल रही है। अच्छा। तो तू कियां कियां कर, ई पंख्या को नाको झिला। यार भांजा, मेरे को तो टाइम कोनी। मामा, टाइम तो देख काढनो पड़ेगो। मैं तने या कहूँ, तेरा ने अगर वो रिश्तो करा दियो तो तेरा 50,000 रुपया माफ है मामा। सारा माफ है? तो, हाँ, सब तो माफ है तेरा। भांजा, एक काम कर तू, आए नंबर आपणे नहीं, ए तो वो भांजा आलो ही फोन है, म्हारला फोन पे ने गोत भेज दे। हाँ। ठीक है बाबा। और ये मान ले तू डीजे बुक कर, अगर बीजा छोरी है ने, तो तेरो मामू तने बेरो है, खेजड़ी का रिश्ता करवा दे। ओ रिश्ता पक्को। हाँ? जदी तने कियो मैं। तो भांजा तू एकदम बेफिक्र हो। ओ ये मान ले रिश्तो पुख्ता है, मैं क्या भी गोली दियो चाहे, मैं वो काम करा दूंगा। अरे उगो, पण ए 50,000 रुपया माप वाली बात ध्यान में राखिए कदे पी के बोलतो हुए तू। नहीं, नहीं मामा, मामा, मेरे पुख्ता ध्यान में, तू नाको झिला के। माफ है मेरे? हाँ, हाँ, माफ है मामा, तू काम कर फटाफट ही। ठीक है तो भांजा फिर काट फोन काट, मैं जा रहा हूँ, अभी जा रहा हूँ। ले मामा। ले भांजा तेरो फोन पकड़। ले एक पैक बना फिर फटाफट ही। पैक अब कठे मामा, अब एक तो मैं नीचे बना दियो। अर तू बात करो ना, जत्ती देर में सगळो बना दियो मैं तो। यार भांजा, मूं भी तो खा रहो होगो और कोई रुराटियो भी कोनी हो। अब रबिया को फोन आयो तो। काई कियो भाई, काई कियो मामा? देखो साला गांव में कोई रिश्तो बतायो है, बठे कोई लड़की है ना तेरे खातर देख के अब अबे लिखी है, मैं चेप दूंगा काम तो, कोई टेंशन कोनी, पण यार मैं जाऊंगा जरा मुंह में बास आवेगी यार, आगले ठिकाना काम है जरूर। नहीं, बास आली तो कोई दिक्कत कोनी मामा, मेडिकल आवे ने, कोई भी ना भी पर पुदीना की गोली ले लीजिए, नहीं कोई चाय पत्ती की पाकेट ले लीजिए, पर तू आ सही बता, मेरे रिश्ता खातर ही जा रही हो क्या? तो मैं मेरो थोड़ी करूंगा भांजा, मेरो तो होगो, मेरो तो गुमड़ो भी थालो ही है वो। तेरो रिश्तो मैं करके आ रहा हूँ, तू डीजे बुक कर। भांजा मैं तेरो क्या भी करो, चाहे मैं क्या भी गोली देनी पड़े, मैं तेरो रिश्तो करा दूंगा। बस मामा, ई खातर ही आयो मैं थारे कने। पर तू कोई उठफेल मत करिए भांजा, बहुत बड़ी दिक्कत हो जावेगी, ठीक है? हाँ, भांजा? ठीक मामा। मैं तेरो रिश्तो करवा दूंगा अब। अभी जा रहे हो मामा? तो अभी जा रहे हो, तू सीधो नानेरा जा, थारे मामी ने जार कह दे कि मामू लेट आओगो। ठीक है मामा। राम राम सा। राम राम जी, राम राम, राम राम, राम राम सा, राम राम। काई बांट रहे हो? अजी मालिक, बांट रहा क्या कहाँ, मैं तो दिन काट रहा। थाके बच्ची बताई? अजी 5-7 साल बच्ची है, घणा गया थोड़ा रहा। मने लागे थारा भी इतनी बच्ची है। अरे म्हारा सपन पाट, मैं तन चाटूं, तू मन चाट। अजी मालिक, मैं उम्र कोनी पूछ रह्यो, की की बच्ची और की की कोनी बच्ची। मैं तो आ कह रहा हूँ कि थाके कोई लड़की बताई, माथे एक लड़को है, कोई जोग संस्कार हो तो ठिकाणु कर लिया, अभी देखण आएगा मैंने। अच्छा, या बात है। हाँ। आओ सा, लो सा, आओ, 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 लो, लो सा, आया, आया। आओ। भाई, लोटो गिलास पानी को लेके आइए। अजी बच्चो थारो ही है के? अजी मालिक, मिनख को काई है, आपणो क्या को बच्चो है, राम को है, अरे बिया आपणो ही मानो, बिया भांजो है मारो। और देखो, कमी तो माके क्या की आत कोनी, पण या सोचा जी कोई संस्कारी छोरी मिल जावे ने, आपन दान दायजो कुछ ही कोनी चाहे, छोरी बढ़िया होनी चाहे। देखो, थाको नाम बताओ जो मैं चलो देख लिया, जोग संस्कार वो तो रिश्तो हो जावे, कोनी के? हाँ, आ तो है ही, पण थारो भांजो काम के करे है? काम? आपणो भांजो तो ऑलराउंडर है, श्याम का लेके बड़े जी, रिप्या को पूत पड़्यो है, नाली में पड़्यो ही कोन छोड़ा रिप्यो, बहुत मेहनती है। पढ़्यो लिख्यो तो देखो हिसाब को ये पढ़ाई छोड़ दी, पण अब आपकी मजूरी करे। थारी छोरी भूखा कोन मर बात है। हाँ जी, बात तो सही है, सबके लिए तो सरकारी नौकरी कठू लावा जी। देखो बात यह है, 2 रुपया आपका कमावे, दाल रोटी लावे आपकी, अरे चले ठीक है। आ है के बच्ची? आई है बच्ची सा। मालिक, सोनू और सुगंध दोन्यू हो तो लक्ष्मी रूप है। मारे भांजा के जावेगी तो छोरी राज करेगी, मारे तो छोरी जचगी। ए जी, आ तो सबके ही जचे। पण इकी तो मैं हाँ जद भरूं, के जद के बिकी कोई हाँ भरे। अरे मालिक, बिकी तो कोई हाँ पहली से भर राखी दिखी। बिकी तो गोदा में टाबर खेले, किया बावली बात करो। ए जी, इको तो फैसलो हो गयो। इके घर आरो दारू पिया करतो। बस दारू मारे जच्चे कोनी। दारू तो आपने भी कोन जच्चे, बिल्कुल ही कोन जच्चे। ए जी, ई चक्कर में छुटा दियो। अब तो दोनों को सागे बैठे गए, जल्दी करा जी। अजी, थे सही टाइम पर, सही जगह, सही आदमी के बात चलाई। बच्चे पड़ी कटे है, बच्चे तो हाथी को खोज हो रही है। थे चिंता ही मत करो, या मान लियो थाकी बच्चा को रिश्तो होगो और इया की जगह रिश्तो होगो कि या थे गर्व महसूस करोगा कि यार फलानी जो जगह फलानी जगह रिश्तो करायो आपणी बच्चा को। ठीक है, अब तो मैं चालूं, मैं बात चलाऊं, घरां थोड़ी बतला ल्यूं। और ये मान लो पुगता ही है, ठीक है? ठीक है जी। राम राम सा। कर दूं मैं। राम राम। ओ हो हो हो, कोई दिक्कत कोनी। जी, चाय तो पी जाता मालका। ना मालका, चाय पियां उतर जाए, बस निकल जाएगी, और कदे पीछे आप तो मीठो मुंडो ही करांगा, ठीक है? भांजा, ओ भांजा। नहीं थी बस की तो क्यों ली बेटा 110 की। आगो मामा, काई मामा बैठी के चासणी? हैं? मंगा ल्यूं के शेरवानी, कह दूं के फोन कर दूं के? अरे चासणी तो बैठ री है रे, पण भांजा होली के एक बासीड़ो और पज रियो है बीच में। थाली मामी कठे है, मने बा बता। मामी तो मायने है मामा। मायने? मायने है। ठीक है, मैं बीं ऊं बतला के आ रहा हूँ, बा ही सेटिंग बिठावेगी मामला में। और ये मान ले 99% बैठेड़ो है काम, 1% नहीं, 100% बिठा मामा। तू आराम कर, तू आराम कर। हाँ। ए सुणे के तू कठे है, बोले ही कोनी। ये दिरानी सुण, देख दिरानी, बात है आ कि मैं भाणू खातर एक लड़की देखबा गयो, छोरी दाय आगी और बात एकदम बैठू बैठे हो री, पण थोड़ी सी दिक्कत आगी। दिक्कत आगी कि आग लागे छोरी रहेगी दो। जरा मैं दिख रे रोटी सागे मंडक्यो सेक लिया सीधो को सीधो। भाई, थालो भाई भी तो कुंवारो ही है, अर बीं की जिम्मेदारी भी मेरी लेणी रहेगी। जणा थाला भाईड़ा को ब्यावड़ियो कर ही लियां, काई दिक्कत है? और मने पूछो ही है के, वो तो करना ही है, करो। ये पूछतो तो कोनी, पण बीं में एक कारण है। आजकल छोरियां पड़ी कठे है, निठ नाको लाग रियो है, दो छोरियां है, दोनों को ब्याह करसी आगलो। पण जकी सालखराम जी खातर देख रिया ने, बीं को है छोरी साइनी दाय नी, पण बीं छोरी को थोड़ो के फैसलो होयोड़ो रहेगो, बीं के एक टाबर है गोद्या में। अच्छा, तो बा दूसरोड़ी? दूसरोड़ी तो भाणू के ल्या रे यहाँ आगे। तू टाबरां आली माँ खातर थाला भाई ने राजी कर ले ने, जब डायरेक्ट थालो भाई पापा, तू बुआ, मैं फूफो, अर सीधो बतो एडमिशन कराबा ही जाओ। मैं कूं सोनू सुगन दोन्यूं है। म्हालो भाई लाध्यो के थाने, और कोई कोनी लाध्यो के? अरे वाह, इन भाई लादबा की बात, मैं तो तेरो नाको झेल रियो हूँ, बढ़िया बढ़िया काम है। नाको थाके भाणू का झेलो, मेरा भाई का क्यों लेवो? मेरा भाई में काई कमी है, इना तो सौ बाटा सही है। वो तो पी पी दारू उल्टा बगावे, म्हारो भाई दारू तो कोनी पिए ना। ये बा बात तो तेरी सा सही है, पण किया करे ने कि अक्कल बिना ऊँट उभाणा फिरे। रोटी के सागे मंडक्यो की जा तो अब थाला भाई खातर फेर लाडी ल्यास्यूं कठे हूँ, अबार तो सीधो नाको झेल रियो है। अरे वो भाणू मानसी क्या, वो बुढ़ोड़ो ही बतायो है वो ठिकाणू। तेरो तो दिमाग खराब, फिर भी मैं देख सेटिंग बिठाऊं हूँ। अगर भाणू राजी होगो अर बीं टाबरां आली माँ ने ल्याबा ताई राजी होगो ने, तो एक चीज को ध्यान राखजे, कम कम आपां ने 2 लाख रुपया को खर्चो करनो पड़ेलो। थाला भाई ने कह दीजे 2 लाख रुपया ठीडा राखे, क्यों कि वो गरीब घर है, आपां ने बीं ताऊं खार ही लेणी पड़सी। फिर मैं ल्या देस्यूं एकदम फ्रेश। 2 का चाहे 2.5 लाख जा, बिना टाबरां आली म्हारा भाई कानी चाहे, नहीं तो ई घर में रोटियां की बिध कोनी है। ठीक है, तो तू थाला भाई ने कह दे 2 लाख रुपया लेर आ जाए, बिना टाबरां की माँ ई ल्यार देस्यूं। देख मेरो भी नाम बन्नू नहीं है, कोई और ने गोली देस्यां मैं तो। भाणू, अरे बेटा कठे है तू? अरे मेरा तो बाप दादा खेत में भी कदे रोजड़ा घेर्या है तो भी पीपो बजा के घेर्या। अरे तो मामा पहली बतानी चाहिए, डॉक्टर ने दिखा पुराना बस स्टैंड के पीछे, मिले हर बुधवार को हर मर्ज की दवा। अरे भांजा, डॉक्टर वाली दिक्कत कोनी, तू मेरी बात समझ।